जय सेवालाल, तम देखरे छो 7 टीवी गोर बंजारा, म तमार जादव सीनुने। ऑल इंडिया बंजारा सेवा संघ आपण पैदा हुयो कोनी जर आंगेती कतराई को दाड़ेर एक मोट संगम काम करीच करन कतो ऑल इंडिया बंजारा सेवा संघ एकच। तो recently all India Banjara सेवा संघेर प्रेसिडेंटेर उंदेर पदवी कालम 3 वरस वेगे करन केताणीन रिसेंटली सेवागढ़ अनंतापुर गुत्तीर माय जको एक मीटिंग घाले ते। ये मीटिंग मा कुण कुण करन कतो प्रति एक डिस्ट्रिक्टेर, प्रति एक राष्ट्रमेर पूरा अध्यक्षुल से वेताणीन आताणीन ये मीटिंग अटेंड हिये। से अटेंड हिये जेर पच कुणसो मनक्या आचो रच, केन सिलेक्ट करा करन केताणीन सेवेन भळताणीन एक सोशल वर्कर, एक बॉम्बे बिल्डर शंकर पवार सारेन सिलेक्ट किदे। तो शंकर पवार सारेन सिलेक्ट करताणीन अध्यक्षुड बनाय जेर सारू 7 टीवी गोर बंजारा सामुती सारेन प्रत्येकमैन धन्यवादालु, हार्दिक शुभाकांक्षलु। अबेती शंकर पवार सार अज्जी अतराक आच्छे आच्छे काम करतो आंग जाणो। वजह कांई करन कतो शंकर पवार सारेन अध्यक्षुड बनायर कारण कांई करन कतो कुणसी भी गोर समाजे मा कती आचो वेद बल्ला वेद वो शंकर पवार सारेर हात रच। वजह कांई करन कतो मुंबई माई कुणसी भी मीटिंग वेद, ये मीटिंगेर माई प्रत्येकंगा वोन तोच जतरा पीसा देताणीन, कतरा लाग जतरा वो पीसा घालताणीन पूरा वो मीटिंगेर खर्चु पाड़ लेताणीन आंग ले जारच। वो त मुंबई कतो मुंबई माईच कोनी, एवढी कती भी गोर समाजेर माई कोई गुड़ी भांदरेचा करन कतोय भी वो गुड़ीन हेल्प करतो आंग जारच शंकर पवार सार। जेर सारू अज्जी अतराक आच्छे काम करते आंग जाणो। वजह कांई करन कतो शंकर पवार सारेर ऊपर भगवान सेवालाल महाराज, मरामायाड़ी रामराव बापूर भी आशीर्वाद रेणो करन केताणीन हमार मनवी छ। अबेती आच्छे आच्छे काम करतो आंग जाणो, हनु करन केताणीन से पब्लिकेर भी सपोर्ट छ, हनु सपोर्ट ले लेताणीन अज्जी आंग जाताणी आच्छे आच्छे काम करणो करन केताणीन हमार भी मनवी छ। हनुच 7 टीवी गोर बंजारा सामुती, हमार टीमे सामुती प्रत्येकमैन धन्यवादालु। जय सेवालाल। हनुच 7 टीवी गोर बंजारा देखरे जको प्रति एक मनक्यान धन्यवाद। हनुच हमनेन सपोर्ट करते आंग ले जाय तो हम भी अजी आच्छे आच्छे कार्यक्रमाल तमनेन सेन दिखाते आंग जावाचा। जेर सारू तमनेन सेन धन्यवाद। जय सेवालाल, जय भवानी, जय बंजारा।